ना, नइ चले ना। काम धाम करे के लइक आदमी हन जी, तभो ले मांगत हन, दे देव। हाथ गोड़ हमर सबो बने हे जी, तभो ले मांगत हन, दे देव। अल्लाह के नाम में दे दे बाबा, भगवान तुम्हर भला करही जी, दे देव जी। मांगे बर आन जी, दे दे बाबूजी, दे देव जी, मांगत हन जी, दे दे बाबूजी, दे दे जी। मैडम, तू चीज बड़ी है मस्त, मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त, मस्त, तू चीज बड़ी है। दे देव ना जी। मांगत हन जी, दे। के पैसा के नोट हे? के पैसा काटना हे? त देना, मैं 1999 रुपया चिल्लर दूं ना। दे दे बाबूजी, मांगे बर आन जी। भगवान तुम्हर भला करही, दे देव जी। अल्लाह के नाम में दे दे बाबा। पैसा नइ धरे मैडम। काबर आस्ता। दे दे जी, मांगत हन जी, भगवान तुम्हर भला करही जी, दे दे। दे। हमें तेरी मोहब्बत का सहारा मिल गया होता, हमें तेरी मोहब्बत का सहारा मिल गया होता। अगर तूफान नहीं आता। दे दे अम्मा जी। मांगत हन जी, दे दे बाबूजी, दे दे जी, भगवान तुम्हर भला करही जी। कैसे मैडम? नहीं है पैसा। तुमसे मिली नजर के मेरे होश उड़ गए। आह, तुमसे मिली नजर के मेरे होश उड़ गए। ओह, ऐसा हुआ असर, ऐसा हुआ असर। कस रे भिखमंगा, तेहा भीख मांगथस कि अवइया जवइया ला लाइन मारथस रे? दूनों आधा आधा। रे, आधा आधा कथे बिया। जवान आदमी कहूँ कल जातिस, काम करतिस, भीख मांगत हस तो शरम लागे रे? पहिली पहिली लागे ना। वाह। फेर अब तो पक्का एक्सपीरियंस हो गे हे। दे दे बाबूजी, अल्लाह के नाम। चुप। तोला शरम नइ लागे त नइ लागे, फेर भगवान के नाम ला काबर बदनाम करथस रे? अल्लाह के नाम में दे दे बाबूजी, भगवान के नाम में दे दे बाबूजी। त ले ना, तोरे नाम में दे दे ना। नाम में दे दे कथे। दे दे न बाबूजी, मैं बहुत लाचार हों जी। ते तो सबो डहर ले बने दिखथस रे, फेर कते डहर ले लाचार हस? मैं अपन आदत से लाचार हों ना जी। अरे आदत वाले, सांगर मोंगर जांगर दिखत बिया। कहूँ कल जातिस, काम करतिस, ते निकल गे कटोरा ल धर के गली गली भीख मांगे बर। त भीख मांगे बर गली गली नी किंजरहूँ, त कोनो कर दुकान खोल के बइठ जाहूँ का? अउ दुकान खोले म कते मोला भीख दिही? अरे भाई, ए बाजार ले ओ बाजार, ए पसरा ले ओ पसरा, ए पारा ले ओ पारा, ए मोहाटी ले ओ मोहाटी, जब तक नी किंजरहूँ, कोन मोला भीख दिही? दे ना बाबूजी। वइसन में तोला कतनो मन भीख देत होही रे, कतको मन नइ देत होही, कतनो मन गारी देत होही बेटा, अउ कतनो मन मार घलो देत होही रे। त जेकर कर जेन जिनिस रही, तेला दिही का? एक मतलब ते मार घलो खाथस। खाथन। तब ले शरम नइ लागिस रे। हाँ, त 20 परत के होगे, शरम नइ लागे, शरम नइ लागे, शरम नइ लागे। अब धंधा म का शरम करना जी? अच्छा, ये तुंहर धंधा आय? पुश्तैनी बिजनेस आय। हमर ददा ददा भीख मांगत रहिस, हमर ददा भीख मांगत रहिस, हम भीख मांगत हन, हमर बेटा भीख मांगत हे, अउ ओकरो बेटा आही तउनो भीख मांगही देहन बाबूजी। वइसे में तुमन हा खानदानी भीख मंगा हो का रे? हाँ, तो इतना गिरा के घला मत बोलो ना। हम इज्जतदार भीख मंगा हरन, हमर संग जरा इज्जत के संग पेश आओ। रे, भीख मंगा का इज्जत रे? ले जी, हमला इज्जत नहीं चाहिए, पैसा चाहिए, निकाल 5 रुपया। सुनत हस, हमर बबा घलो भीख नहीं दीस, हमर ददा घलो भीख नहीं दीस, अउ हमू भीख नहीं देन, अउ अवइया संतान ला घलो भीख देवन नहीं देन रे। का सोझ बाय का ना, खानदानी छिछोरा हरे। छिछोरा कथे भैया, अब एला देच ला लागही तइसे लागथे। हाँ, अब 10 रुपया दे दे। 10 रुपया काबर? चाय पीना हे। त चाय हा तो 5 रुपया मिलथे। दूनों झन पीबो ना। अरे, इहाँ तो एके झन हस रे, कहाँ दू झन आगे? ते अउ हम पीबो ना। अच्छा, होटल में मोला चाय पीना होही, त होटल के पैसा मैं नहीं पटा दूँ? हाँ, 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 हाँ। ते मोला भीख दे, चाय के बिल ला मैं पटाहूँ। वाह रे भीख मंगा, अतिक अक्कल तुँहर कर कहाँ ले आइस होही रे? वो आपके नो हे। अरे नो हे ना, रिंगटोन दूसरा हे। आहा दे मोरे। नेट में सर्च करके रिंगटोन ला मंगवा हमें, समझे? हेलो, कौन? अरे, ते हरस बेटा, कइसे अननोन नंबर में फोन करे हस रे? का? यहाँ का तो रात दिन सिम बदलइया रे। कमातेच हो कहिके, हैं? 8 दिन नहीं हो पाए, सिम ऊपर सिम बदलत हस, उड़ाए जात हस। का कहे? ए का जियो मोरो के सिम ए रे। अउ त कहीं फोकट में टॉक टाइम मिलत, कहीं मरत ले खाबे रे। आन पचक धरही बेटा, बाद में बिल पेलही त पता चलही। अउ कहाँ हस रे? भाटापारा बस स्टैंड में? महूँ त इहाँ सिंगारपुर में हे रे। मौली माता के मेला लगे हे ना जी, बिकट मनखे सकला हे, मुड़ीच मुड़ी दिखत हे। अउ ते हा कति का संजोरेस बेटा? बस रे, 450 रे। मैं त इहाँ 800-900 झोर डरे हँव, अभी कोंटा नहीं किंजरे हँव रे। हाँ। हाँ, त सुन ना, ठीक हे ना, ते एक काम कर, 1:30 बजे तक बैंक पहुँच। ओहो, 2:30 बजथे तहन कैशियर मन नाटक करथे न यार, अकाउंट क्लोज हो गया है, जमा नहीं लेंगे, अइसे कथे ना भाई। अच्छा ठीक हे ना भाई, पैसा जमा कर देबो बैंक में, तेकर बाद जाबो। ओहो, कहाँ जाहूँ कथस रे? कते ढाबा में जाबे? हाँ, त मैं तो तोला बार में लेग दुहूँ रे, का समझथस ते? अउ पैसा जमा करन दे, ओकर बाद में ते जिहाँ जइसने खाहूँ कबे तइसने खवाहूँ, जइसने पीहूँ कबे तइसने, देसी लेबे त अंग्रेजी रे। हाँ, त फेर अभी मोर बिजनेस के टाइम डिस्टर्ब मत कर, मैं रखत हँव। अरे दादा रे, तुमन अतिक दूर पहुँच गे रे। ये टेलर हे, पूरा फिल्म ल देखे कहाँ हस ते? ये पूरा फिल्म तोर का हे दादा? हमन ह रात कुन के खाना ल खाथन घर में, दिन मान के खाना फाइव स्टार होटल में, लाखों रुपया हमर बैंक बैलेंस हे, तोला खरीद देबो का समझथस? अरे मुर्दाल हो, सरकार कहाथे गरीबी हटाओ, गरीबी हटाओ, गरीबी हटाओ। का खाक के गरीबी हटही? केते ह गरीब हे, केते ह अमीर हे, तेकरो तो चिन्हारी नहीं। हाँ, भीख मांगे ल घलोक लागथे। एक बीता पेट के खातिर भीख मांगे लागथे, फेर ए भीख मंगा ल देख, फाइव स्टार होटल में खाए बर भीख मांगत, लाखों रुपया बैंक बैलेंस बर भीख मांगत। तुंहर असन मनखे मन के मुंह देखे म घलोक कलंक हे रे। कइसे कर डरन जी? काम कर। त कोन हमला काम दिही? मैं दुहूँ काम। अउ का काम करे लागही? अरे भाई, गांव में जइसन जइसन काम हे तइसन करे लागही। कभू माटी कोड़े लागही, कभू पथरा टोरे लागही, कभू कचरा फेंके लागही, जइसन काम हे तइसन करे लागही। अउ रोजी कतिक दुहू? अरे, दूसरा मन कतको दे रे, फेर मैं तोला 300 रुपया रोजी दुहूँ। 300 देबे? हाँ। ओइसन में जाबो त। मान गे? मान गे। पक्का? पक्का। चल फेर। एक बात कहूँ? का बात हे? एकेच कन एदेल धरो ना। तुमन ला कुछु नहीं करना हे, जो कुछ करहूँ मैं करहूँ। बस तुमन एल धरे धरे मोर पाछू पाछू भर किंजरना, मैं तुमला 600 रुपया। अरे भिखमंगा, बाबू तोला तोर इज्जत के बारे में ख्याल नइ हे रे। मोला मोर इज्जत के बारे में ख्याल हे। एक कटोरा हा मोला शोभा नहीं दे, एक कटोरा हा तुही ला शोभा दिही। एक कटोरा ल धर अउ जा गली गली भीख मांगत रह। तो जाबो त कहत हन। जाबे ना, फिर छोड़े लागही। छोड़ देबो। छोड़ देबे? हाँ। चल फिर। चलो। चल। अल्लाह देना। देखे ना, अभी जगह ले हटेच नहीं हे, फेर अल्लाह। तो आदत परे ना जी। सुधार ना मोर बाप। धीरे धीरे सुधारी तो। धीरे धीरे सुधारी का, चल। ये तो थी हमारे लोक रागनी परिवार मड़ौदा सेक्टर भिलाई के हास्य कलाकारों की प्रस्तुति, जो अभी आप सबों के बीच एक भिखारी की अभिनय चरित्र पर जी रहे थे। ये पेशे से एडवोकेट है और राम कथा के छत्तीसगढ़ के प्रकांड विद्वान भी हैं, जिनको श्री कृष्ण मानस मंडली चैनगंज गुंडरदेही जिला दुर्ग के नाम से जाना जाता है। इनको सहयोग प्रदान कर रहे थे भाई गणेश विश्वकर्मा जी, छत्तीसगढ़ी लोक नाट्य नाचा के एक बहुत सुपरस्टार हास्य अभिनय कलाकार हैं। और यही तो खासियत है छत्तीसगढ़ का। और छत्तीसगढ़ की एक माटी की सौंधी सौंधी गंध, इनकी खुशबू अन्य प्रांतों के साथ साथ विदेशों में भी इनको देखा जाता है, सुना जाता है और पसंद भी किया जाता है। साथियों, ये छत्तीसगढ़ को महतारी कहते हैं, जिनको माँ की उपमा दी गई है। क्या हम मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश को माँ कहते हैं? नहीं। क्या भारत की तरह फ्रांस को, ब्रिटेन को, अमेरिका को माता के दर्जा मिला है? नहीं। मगर हम अपने वतन को, अपने देश को माता कहते हैं। हाँ, याद करो, आज कौन सा दिन है? आज उन वीर शहीदों की कुर्बानी का एक दिवस है। राजगुरु, सुखदेव और भगत सिंह को आज के दिन ही फांसी दी गई थी, 23 मार्च को। मुझे याद आ रहा है वो भगत सिंह जी का, वो जुबानी, उन्होंने अपनी माँ से एक बात जरूर कहा था।